नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपरे होमे एक बात लेन आया हूँ। बहुत ही पुराने जमाने री, बूढ़ियो बडेरों रे टाइम री बात है। आज री अपनी बात है एक राजा और एक बणजारे री, और बहुत ही अच्छी आ एक ज्ञान री बात है। राजा और बणजारो आपस रे मों धर्म भाई हुआ, और एक समय एड़ो आयो, राजा और राणी आपस रे मों बिसुड़ जावे, और बणजारे रे खातिर ही वे पासा मिले और राणी ने देवटो मिले। आज की बात आप बड़े प्रेम रे हाथे पूरी पूरी श्रवण करजो, और चैनल माथे आप पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट करजो। दोस्तों, आपने हर रोज इण चैनल रे माध्यम हूँ पुराने जमाने री बातों सुणाया करों। आप आपरो कीमती समय निकाल और बड़े प्रेम रे हाथे इण बातों ने श्रवण करो, तो आपने बहुत बहुत दिल री गहराई हूँ धन्यवाद, क्योंकि ए जकी बातों है, एक पुराने जमाने रे मों बूढ़िया बडेरा रात रे समय रे मों बैठता, चौपाळ करता, घंटों तक ये बातों करता, पर वो हौले हौले वा संस्कृति है जो लुप्त हो रही है, क्योंकि उण बूढ़ियों रे हाथे बैठण वालो कोई है कोनी। वो एक टेक्निकल जमानो आयो और लोग इण मोबाइल रे मों, इण इंटरनेट रे मों खो गया। 2-3 मिनट, 4 मिनट हूँ ज्यादा कोई मिनख री बात तक नी हुणे। तो ए जकी पुराने जमाने री बातों, इण मायने बहुत अच्छो ज्ञान है और बहुत अच्छी मनोरंजन भी है और कई हंसी मजाक री भी बातों है। तो आप इण बात ने आप एक ज्ञान स्वरूप ही सुणजो और अच्छी सीख है, उण सीख ने आप जरूर धारण करजो और बात ने पूरी लास्ट तक जरूर सुणजो। तो एक बहुत बड़ी भारी नगरी और उण नगरी में एक राजा राज करे। राजा आप जाणो एक बार मन में बैठो बैठो चिंता करी, भगवान मने कोई संतान को दीनी नी। राजा को एक संतान ही ना, राजा रे कोई संतान ही कोनी। राजा मन में चिंता करी न कणी राजा रा जका मंत्री घणा वां परामर्श दियो, कह्यो महाराज, संतान है कोनी तो लेणी पण क्यों, आपरे हाथ री बात है, अपने हाथ री बात है, वो काम आप कर सको। कह्यो महाराज, आप यूं करो, दूसरो ब्याव कर लो। कदाचित इण राणी री कर्म में नी लिखियोड़ी है, तो दूसरो ब्याव कर दो, दूसरी राणी रे गर्भ में संतान जन्म लेई, तो कमो कम इण राज्य रो वारिस तो आपने प्राप्त होई। आप तो, आप जाणो, निसंतान हो, आपरे तो वांझिये रो मेणो भागे, आप दूसरो ब्याव कर दो। तो राजा उण मंत्रियों रे कहणे दूसरो ब्याव कीनो। पर देखो, ब्याव करणो तो हाथ है, पण संतान लेणी तो हाथ नहीं है। भगवान कई के, हे मनुष्य, हे मानव, तू वो कर जो मैं चाहूं, थू वो कर जो मैं चाहूं, तो ओ ही वही जो थू चावे, लेकिन थू करे वो जो थू चावे, पर वे वो ही जो मैं चाहूं। अब नियति प्रकृति रे विरुद्ध कोई काम आप नहीं कर सको। फिर भी राजा 2-4 साल अडीक्या, संतान नहीं हुई। अब राजा ही मन में विचार देख्यो, एक ब्याव मैं मारे मते हूँ भले कर दूं। तो राजा, अब राजा महाराजा रे तो कोई बात री कमी ही कोनी, वे सावे जिता ब्याव कर सके, 1, 2, 4, 6, 8, 10, 12, जो सावे जिता बे ब्याव राजा महाराजा कर सके, बारे ढूके जिता ब्याव करे। तो राजा एक ब्याव और कर लियो। तीन-तीन राजा रे राणियों, पर एक ही राणी ने संतान देणे रो सौभाग्य नहीं मिल्यो। तीनों-तीनों राणियों वे भी भगवान नूं घणी प्रार्थना करे, प्रभु संतान दी होती तो कमो कम राज्य रो वारिस होतो, म्हारी गोद तो खाली नहीं रहती। अब तीन राणियों है जणो बे तीनों ही भगवान नूं प्रार्थना करे कि भाई हेंगूं पहला संतान प्रभु मने दीजी, जो आप मने संतान देवो तो मारे गर्भ उत्पन्न होने वाली संतान अन राजगद्दी माथे बैठी। वारे तो आ होड़ लागी, पण संतान लेणी क्यों, किणी हाथ है। अब वे तीनों राणियों भगवान शिव री आराधना करे। भगवान शिव री पूजा करे, भगवान रे मंदिर जावे, एन आप जाणो दिन और रात भगवान रे नाम री रटना ही करे। राजा देख्यो भाई राणियों जो काम करे जको तो बहुत ही बढ़िया काम करे, लेकिन वाकई में बढ़िया ही जो हो। भगवान रो आशीर्वाद मिल्यो, तीन ही राणियों रे आप जाणो गर्भ, तीन ही राणियों गर्भवती। पर सबऊं छोटी राणी ही वा सबऊं पहला गर्भवती हुई। एन दूजोड़ी दोनों राणियों ने ठा पड़्यो कि भाई आपणी छोटी बहन है जकी गर्भवती है और आ बालक ने आपां पहला जन्म देई तो इणे गर्भ उत्पन्न हुई जकी संतान राज्य करी, आपे जन्म देवां जकी संतान आप जाणो आगे दास बणन रही, आ आपां ने सहन नी वे, तो कांई करो? तो कीकर भी कर इण राणी ने, नैनकी राणी ने आप जाणो बाहर कढा दो, देवटो दिरा दो। अब दोनों राणियों एकता कर, दोनों बड़ी बहनों मन में विचार कियो भाई कीकर भी करने छोटी राणी देवटो दिराओ, दिराओ ही कीकर। पर ई जी तो राजा ने केवो कि थे छोटोड़ी राणी ने देवटो दो रो तो राजा देवटो दे कोनी। इने बदनाम करने री कोशिश करो, इण तरीके हूं बदनाम करो, आप जाणो सांप ही मर जावे और लाठी भी नी टूटे। तो राजा ने तो खुश राखे, एन छोटोड़ी जकी राणी उने बदनाम करण खातिर आप जाणो कोई छोटी मोटी घटिया बातों करी। एन घटिया बातों करने हूं राजा रो छोटी राणी होमू मन मैलो होयो। मन मैलो होयो, राजा छोटी राणी रे महलों में नी जावता। छोटी राणी रे मन में ही रहगी कि मैं कदे खुशखबरी सुणाऊं कि भाई म्हारे गर्भ में संतान है। उणूं पहला ही राजा ने भिड़ान कहो, महाराज छोटी राणी है, थोड़ा दिनों आपरो सर मिट्टी में मिला देई, सर नीसो करा देई, एन आप इने देवटो दे दो। अब राजा ही आप जाणो मोटोड़ी राणियों रे कहने में आया। एन मोटोड़ी राणियों कहो, मैं आपने संतान देवां, म्हारे गर्भ रे मोट बच्चा है, एन उन्हें देवटो देणो पड़ी। राजा देखियो रे भाई, अब उन्हें तो ब्याह भी कर दियो, एन वा जी हमें तुरंत लाई है, मैं तो बूढ़ो बारो है, म्हारा तो अवस्था ही खासी वेगी। एन बा टाबर है, एन म्हारी इज्जत मिट्टी में मिला सके, वा कांई हमजे। और मोटोड़ी राणी री बातों सही है। तो राजा उण छोटोड़ी राणी ने 18 साल वास्ते देवटो दे दियो। कितो? 18 साल रो देवटो दे दियो। राणी, 18 साल रो थोने देवटो है, म्हारी नगरी में नी रहणो, आगे जान भले थोरे पीर रो कठे ही रहो, उणूं मने कांई लेणो देणो नी। म्हारे नगरी रे मों 18 साल तक थोने नी आवणो। राजा ने ठा हो, 18 साल तक म्हारे नगरी में नी आई तो पसे आ म्हारे नगरी में आन पण कांई करी। आओ कोनी के जेड़े तो आपे पूरा हो जाओ, एन आपे पूरा नी हो तो आ माल मोटी आरे अपने अठे पासी आवे कोनी, अपने नी जरूरत कोनी। राजा उण सबऊं छोटी राणी सलोसना ही, सलोसना ने देवटो दे दियो। वा राणी राजा ने प्रणाम किया, राजा ने प्रणाम कर एन उठूं रवाना हुई। पर राजा रे मन रे मों एक बात खटकण लागी कि जिंदगी में इण दूसरी राणियों कदी म्हारा चरण स्पर्श नहीं किया। और छोटी राणी है, आ संस्कारवान है, इणे मों संस्कार बहुत ही बढ़िया है। आ अवस्था इणी छोटी है, टाबर मोनो टाबर है, और मैं अवस्था में बड़ो हूं, लेकिन मैं इणे हाथे ब्याव कीनो और आज मैं 18 साल रो देवटो दियो। राजा आपरे एक आदमी ने लारे भेजन, उण आदमी ने कह मेल्यो, राणी ने कहो मैं अलग महल बणा दूं और आप अलग रहो, और देश छोड़ बाहर मत जाओ, देवटो दियो, दे दियो कहीं को। वो राजा रो आदमी लारे जान कहो, राणी सा, मैं राजा रो आदमी हूं, राजा मने भेज्यो है। क्यों आयो भाई, कांई काम है? राजा कहो, मैं देवटो तो दे दियो थे 18 साल, म्हारे नगरी रे मों एक महल बणान देवे आपने, उण महल रे मों रेवो। कहो, राजा ने जान कह देजो, थोरे वसन रो ही कांई मोल वे। आप 18 साल रो देवटो दियो अन बाद रे मों थे आपरे नगरी रे मों मने अठे राखो, तो लोग थोरी हंसी उड़ाई, खिल्ली उड़ाई, और लोग कही, राजा री बात रो तो कीं है ही नी। राजा पहला तो देवटो दियो और अब राजा पासी आपरे ही नगरी रे मों राखे, जणो राजा री बात रो है को कांई मोल नी है। तो राजा री पेठ खराब हो जाई, म्हारे पति परमेश्वर है और म्हारे लिए तो राजा ही भगवान है। मैं यूं ही राजा हूं दूर रह मर जाऊं, म्हारा देह त्याग देऊं, मैं प्राण त्याग देऊं, मगर म्हारे पति परमेश्वर है, वे राजा है। बस, आ जिंदगी है, मैं राजा रे निमित्त समर्पित कर दी। आ देह अब म्हारे कोई काम री नहीं है। मैं राजा री हूँ और राजा री हो चुकी हूँ। राजा चाहे मने झीणी करन बाढ़े, भले सूली माथे लटकावे, चाहे मने देवटो दे, चाहे कुछ भी करे, मगर राजा रे वचनों में हालणो एक पत्नी रो धर्म है, पति रे वचनों में हालणो एक पत्नी रो धर्म है। मैं पति रे वचनों रे अनुसार ही बारे देवटे जाऊं। वा नी मानी, राजा ने पूरी बात हुणाई। उण समय में राजा रो दिल दहल गयो। वाह रे राणी, मैं तो मन में विचार देख्यो कि वा छोटी है, उणने तो अनुभव ही नहीं है, काले हवार की लड़की है, पर उणने में तो अनुभव बहुत बड़ो है। और उणने में म्हारे प्रति कितो सम्मान है, मैं इण बात ने परखी नहीं, उण पहला देवटो दे दियो। राजा ही मन में विचार देखे, 18 साल उणने तो कौंटा किता ही होरा दोरा निकली, पण म्हारे दोरा निकली। पण खैर, कोई बात नहीं, भगवान करी जो हुई। वा राणी उठूं रवाने हुई, बेवती, बेवती, बेवती। आपरे उण नगरी छोड़, एन आगे आपरो पीर हो जो आपरे पीर की। एन उण राणी रे पिताजी, वा तो लड़की ही, 18 साल री लड़की ने राजा रे हाथे ब्याव करने वा राणी होगी, बाकी लड़की तो ही ज वा। अर उण लड़की सलोचना ने कह्यो, बेटी, थू कीकर आई, कई होयो थारे? कह्यो, पिताजी, कई नहीं होयो। और राजा रे जो कमी ही उण वास्ते म्हारे हाथे ब्याव कीनो, वा कमी तो पूरी हो जाती, पर राजा आप जणो 8 महीना भळे गाढ़ राख्यो। उणो पहला राजा दूसरे रे कहणे मने देवटो दे दियो। अगर राजा आपरे हिसाब ही मने देवटो दे दियो तो जद तो मने कोई पछतावो नहीं हो, मगर म्हारे पति दूजो मिनखों रे कहणे मने देवटे माथे देश निकालो दे दियो, बाहर निकाल दियो। पर खैर कोई बात नहीं, 18 साल रो देवटो है, ए 18 साल हवारे निकल जाई और आप राखो तो मैं आपरे अठे रहूं। और पिताजी उण सलोचना ने आपरे आप जणो गोदी में उठाई कह्यो, बेटी, थू म्हारे वास्ते पहला छोटी ही और मैं थने गोदी में लेन रमावतो, लेकिन मैं थारो पिता हूँ, म्हारे वास्ते थू आज ही छोटी है। ए बेटी, म्हारे थू प्राणां हूँ प्यारी है, थू म्हारे घरे रह, ओ थारो ही घर है। 18 साल हवारे निकल जाई, एन उण बाद रे मो थने जको सम्मान रे सहित मैं लेवणे जरूर आई। वा सलोचना उठे रेवे। 1 महीनो बीतो, 2 महीना बीता, आप जणो समय अनुसार सलोचना एक पुत्र ने जन्म दियो। सलोचना जके पुत्र ने जन्म दियो, बहुत ही सुंदर रूप रो स्वरूप, सूरज जैड़ो तेज, चांद जैड़ो मुखड़ो, बहुत ही सुंदर बालक ने जन्म दियो। और वो बालक आप जणो बीजा तो तिल बधे और वो जव बधे। वो लड़को उठे मोमाळले मोई बड़ो होवे। अब उण लड़के ने रमावण वाला घणैया, नोना, नोनी, मोमा, मोमियो, माँ, आप जणो उण नीचो ही नहीं उतारे। अब वो आराम उठे बड़ो वे। अठीने राजा रे जकी दो राणियों ही, उण दोनों राणियों रे पेट हूँ एक एक बच्चे जन्म लियो। राजा ने तो दो राजकुमार मिल गया। राजा ने सलोचना रो आप जणो बिल्कुल पोंतरो ही पड़ गयो। राजा उण सलोचना ने याद ही नहीं करे। राजा ने इण बात रो पक्को पतो हो कि म्हारी बड़ी राणियों रो फैसलो सही हो, वा गलत ही, एन उणने अठूं बारे काढ़ने हूँ म्हारे घरे दो राजकुमार जन्म लियो। जे उणने अठे राखता तो कदाचित म्हारे दो राजकुमार अठे वा पनपण नहीं देती, वा खा जाती। क्योंकि एड़ी एड़ी उण बड़ी राणियों बातों करी और छोटी राणी ने आप जणो देवटो दिलायो। अब वो छोटी राणी सलोचना रे एक पुत्र हो राजकुमार। अब वो राजकुमार उठे बड़ो वे। एन पाखती गांव रे में कोई पाठशाला ही, उठे गुरुजी पढ़ावता, गुरुजी कने पढ़ाई करने वास्ते मेले। अब बीजोड़ा टाबर पढ़ाई करे तो ओ कानों रो सूत्र राजकुमार, आप जणो एक कान लगाए बैठो, मारसा तो बोले और सीधो सीधो है जको येर में उतारे। पढ़ाई में बहुत बड़ो होशियार वे गयो। एन जित्ती गांव रे में पढ़ाई वा पढ़ाई कर ली। अब उण लड़के रे नोने मन में विचार देख्यो, म्हारे बच्चो केड़ो है, ओ म्हारो दोईतो वास्तव में एक राजगद्दी रे माथे बैठे जैड़ो आदमी है, राजगद्दी रे योग्य है, पर इणे पिताजी ने देश निकालो दे दियो। पर इण लड़के ने हमार बात मत करो। जो इण लड़के ने बात करी तो लड़को भळे कोई उधम करणो शुरू कर दे, इण वास्ते इणने बात कीं मत करो। वो लड़को आप जणो घोड़ा खेलणो हीके, घोड़ों माथे चढ़े, घोड़ों री सवारी करे, उणने अच्छा अच्छा घोड़ा सहीजे। अठे अठे वो फिरे न कोई व्यापारियों कने बढ़िया घोड़ा देख्या न आपरे नोनो जी ने कह्यो, बोले, रुपया लाओ, म्हारे घोड़ो सहीजे। आज अपणे गांव में अच्छा व्यापारी आया, बढ़िया घोड़ो लेन आया है, वो घोड़ो म्हारे सहीजे। कीमत कहूँ है, उण घोड़े री कीमत तो 100 म्हारो देणी पड़ी। सलोचना कह्यो, बेटा, अपणे कने है कोनी, आपे तो नोनोणे रेवां, कोई घर थोड़ी अपणो, अपणे कने 100 म्हारो कठे? बेटा, अपणे नी लेणी। के माँ, थूं नी दे तो मैं म्हारे नोनो जी कनूं मांगूं। मने नोनो सा 100 म्हारो जरूर दे। और 100 म्हारो मने दे, एन मैं घोड़ो लेन आऊं। जान नोनो जी ने कह्यो, नोनो जी, मने 100 म्हारो दो। कऊं करी बेटा? म्हारे घोड़ो लावणो है। बेटा, 100 म्हारो वाळो घोड़ो अपणे नी लावणो, एन क्यों फालतू रो खर्चो करणो? के नहीं, थोरे कऊं करणो, थोरे तो उधारी देणी है। एन आप जो 100 म्हारो मने देवो नी, वे आप जणो मैं थोने टेम माथे पाछा दे देऊं। थोरी म्हारो मैं नी राखूं, ए म्हारो मैं आपने पाछी देऊं, पण एक बार मने उधारी 100 म्हारो देणी पड़ी। नोने देख्यो रे, ओ नोम एक बालक है, अन ओ म्हारो पाछी लान दे ही कठूं, कोई बात समझ में नी आवे। पण ओ के मैं पाछी देऊं तो ठीक है भाई, जा थारे नोनी ने लो कर। अब नोनी आ पेटी खोली है, पेटी खोल 100 म्हारो उण आपरे दोईते ने दे दी। और दोईते रो नाम हो सत्यवीर। उण सत्यवीर ने 100 म्हारो दीनी, एन वो म्हारो ले सीधो उण व्यापारी कने गयो। व्यापारी ने कह्यो, थारे कने बढ़िया हूँ बढ़िया नस्ल रो घोड़ो वे, अर भी वो घोड़ो मने दे दे। और अच्छे हूँ अच्छो घोड़ो जको उण सत्यवीर ने उण व्यापारी दे दियो। अब सत्यवीर उण घोड़े रे माथे चढ़ एन सीधो आपरे नोनोणे आयो। एन घोड़ो खिलावणे हीके, घोड़े री सेवा करे, घोड़े रे मालिश करे, घोड़े ने दौड़ावे। अब उणे सत्यवीर रे यार दोस्त कोई खेल खेल्या, ओई सत्यवीर भेळो जान खेल रमण। वो खेल केड़ो? आप जणो उण खेल रे मों माँ और बाप रो नाम बतावणो पड़े। एन दूजोड़ो सोरो पूछ्यो, भाई, थारे माता और पिता रो नाम बता, नी तो म्हारे भेळो नी खेल सके। माता रो नाम तो सलोचना बतायो, म्हारो नाम सत्यवीर है, पण पिताजी रो नाम मने ठा कोनी, तो थूं नी खेल सके। उणे सत्यवीर ने खेल ऊं बारे कर दियो। सत्यवीर खेल ऊं बारे वे गयो। एन उण समय रे मों सीधो दौड़न घरे आयो। कह्यो, माँ, हैंग टे थारो नाम हाले कोनी, तो म्हारे पिताजी रो नाम कांई है, म्हारे पिताजी कुण है? के थारे नोनो सा रो नाम बता दे कने। के नोनो सा रो नहीं, म्हारे पिताजी कुण है, पिताजी रो नाम बता। के थारे पिताजी तो फलाणी फलाणी नगरी रा राजा है और वे राजा थारा पिताजी है। अरे माता, वे राजा बहुत बड़ा राजा है, वे राजा म्हारा पिताजी है, तो थे अठे कांई करो, हालो अपणे घरे हालो। कह्यो बेटा, बात आ नी है, तने पूरी बात सुणाऊं। के मने पूरी बात हुणा दो। बेटा, थारे बड़ी माताओं ही, वो आगा पासी कर आप थारे पिताजी ने मना लिया और मने 18 साल वास्ते देश निकालो दियो है। थूं तो म्हारे पेट हो, थे जन्म अठे लियो। जिण दिन थूं 18 साल रो पूरो होई, उण दिन ओपे उण नगरी में हालो, पहला ओपे नी हालो। लड़के कह्यो, माताजी, म्हारे पिताजी आपने देश निकालो दे दियो, आ एक देवी स्वरूप म्हारे माता, एन इणे देश निकालो दे दियो, मैं तो उण नगरी माथे चढ़ाई करूं। ना बेटा, अगर थूं चढ़ाई करी तो थारे पिताजी रे वसन रो कांई होई? थारे पिताजी ने दया आई, मने कह्यो उठे महल बणा दूं, लेकिन मैं बात को मानी नी। मैं थारे पिताजी रो वसन पूरो करण सारू ओ देश निकालो देवटो मैं स्वीकार कियो। और 18 साल बेटा हवारे निकल जाई, ओपे आराम रेवो अठे, अने उणे बाद में ओपे अठूं हालो। उण सत्यवीर आपरी माता री बात मानी। कोई बात नी, पिताजी रो वचन हासो करणे वास्ते माँ 18 साल अठे रेवण ने तैयार है तो अपने कईं, अपने तो मां रे हाथे रहणो है, 18 साल बाद में ही पिताजी हूँ मिलने जाओ। अब वो सत्यवीर ने आप जणो बाण सलावणो सिखावे, घुड़सवारी अच्छी तरह हूँ सिखा दी। ए सत्यवीर एक दिन घोड़ो लेन आपणो घोड़ो फेरने गयो। आओ घोड़ो फेरने गयो, एन उणियारे रो खूबसूरत हो। आप जितो स्पीड हूँ घोड़ो हालतो, इतो स्पीड हूँ चलायो। एन नौनोणे हूँ आप जणो 50 कोस दूर घोड़ो लेन गयो। उठे प्यास लागी, पाणी पीणो, पण नेड़ो कोई पाणी नी। आगे कोई एक बणजारो जको आप जणो गायों सारे, उणे कने कई 100-200 गायों है। वो बणजारो वे गायों सरावे, अण जान बणजारे हूँ प्रणाम कीना, कह्यो मारे पाणी पीणो है। पाणी पीणो है तो पाणी मारे कने घणो ही, पाणी बीजो पायो। कह्यो कोई धंधो वे तो मारे धंधे ही लागणो है। अच्छा, आपरे धंधे लागणो तो धंधो ही मारे कने घणो ही है। ए गायों है, गायों सारने वास्ते रहे तो रह जावे। कह्यो गायों सारने तो रह जाऊं, पर पगार किती देवो, रही किता दन? मने 100 मोहरों सहीजे, थारे किता दन गायों सारनी पड़ी। अब बणजारे रे आप जणो मन में आई, उण लड़के रे माथे यूं जीव लागो, कितो प्यारो लड़को है, कितनी मीठी वाणी बोले। वो बणजारो कुण हो? उण सत्यवीर रे पिताजी हा राजा, उण राजा री धर्मबाई हो बणजारो। कह्यो, 100 मोहरों तो कम कम तने 12 महीना अठे गायों सारनी पड़ी। अब 12 महीना गायों सारने कोई 100 मोहरों नी मिले, पर बणजारे ने यूं तरस आयो, अपणे कने धन घणो ही है, बच्चो अच्छो है, लड़को कितो मीठो बोले। 12 महीना गायों सारी जणो आपों री इणूं प्रेम लाग जाई, अर आपे इने 100 मोहरों दे दो। एक साल उण बणजारे री गायों सराई और एक साल गायों सरान कह्यो, हमें लो हिसाब किताब कर दो। हिसाब किताब कियोड़ी है, भले 101 मोहरों ले ले। बणजारे रे घरूं बणजारी बाई बहुत अच्छी औरत थी, आपरे बेटे रो कीकर पालन पोषण करे, ज्यूं उण राजकुमार सत्यवीर रो पालन पोषण कियो। एन उणने इतो होरो राख्यो। एक साल हूँ 101 मोहर लेन वो लड़को रवाने होण ढूको न बणजारे और बणजारी दोनों कह्यो, बेटा, थने पासो अठे धंधे माथे आणो पड़ी, बोल तू कदे आई? कह्यो, मैं तो थे कहो जणो आऊं रो, लेकिन आई कदे तू? तो मैं एक करूं घरे जाऊं, महीने भरूं पासो आऊं। वो लड़को सत्यवीर राजकुमार मोहरों ले परो सीधो घरे जान नौने जी ने कहे, नौने जी, आप मने घोड़ो लावण वास्ते उधारी मोहरों दीनी? कि हाँ बेटा दीनी। तो वे थोरी मोहरों पासी ले लो। आप 100 मोहरों मने दीनी, मैं थोने 101 दूं, एक मोहर ब्याज री। ए मोहरों थे थोरे जमे कर दो। वे मोहरों आपरे नौनो जी ने पासी दे दी, वे मोहरों जमे करा दी। अब नौनो जी उण बेटे ने पूछ्यो, अरे बेटा, थू ए मोहरों लायो कटूं, कोई चोरी करी, कुण के कमाई कर लेन आयो? थोने ठा है, 12 महीना मैं उठे नौकरी करी है। अब वो बारे ही रेवे, एन एक महीनो होयो न आपरी माँ ने कह्यो, माँ, अब मैं भले धंधे जाऊं। कह्यो, बेटा, थारे धंधो करने री कठ जरूरत है? कह्यो, माता, नहीं, मैं जाऊं, मैं धंधो करने जाऊं और पासो जल्दी आऊं। एन अपने जड़े 18 साल ही पूरा हो जाई, पासो अपनी आपरी नगरी में जाणो पड़ी। आपे अपनी नगरी रो में हुक करो, अठे काण रहो। वो सत्यवीर आपरे माँ और नौने जी कनूं आज्ञा ले, नौनी कनूं आज्ञा लेन उठूं रवाने हो गयो। अब वो बेवतो, बेवतो, बेवतो सीधो बणजारे रे घरे गयो घोड़ो लेन, और बणजारे कह्यो, भाई, वो तो आयो रो पासो, बहुत ही बढ़िया काम कियो। और कह्यो, भाई, ए गायों थू थारे सराबो कर। कह्यो, गायों घणी सराऊं। एक दिन बणजारे कह्यो, थोड़ा पोटा पड़्या ई नोक दे, के पोटा नोकने को रियो। देखो, काम माथे लागो जणो अपने बात हुई, और वा बात हुई कि मैं खाली गायों सराऊं। इणे अलावा मने कोई काम बढ़ायो तो मैं मना कर देऊं। तो गायों सरावण में अगर मैं मना करतो हूं नी, तो मारे माथे ओळ। पर पोटा नोकणे रो भाई कौल कियोड़ो है कोनी, मने भले एक मोहर कम देजो, पण पोटा मैं नोकूं। अब वो बणजारो गायों सरावे खाली, बीजो काम हैंग आप ही करे। यूं करते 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 4 महीना, 6 महीना बीता। बणजारो ही हाथे गायों सारे। आगे आप जणो समुद्र रे किनारे किनारे गायों चरावे। एक दिन बणजारे ने कोई एक अजीब चीज दिखी, बढ़िया, कोई लाल कलर री झंडी वे ज्यों समुद्र रे मों दिखे, पर उण समुद्र रे माथे कोई सेतु तो हो कोनी, कोई पुल हो कोनी। बणजारे हूँ जाईजे कोनी, लड़के ने कहो, सत्यवीर अठे आ। बीजो तो काम मैं थने कदी भळाऊं नी, कोई काम कदी नी भळाऊं। आज मारे एक काम है, थू करतो वे तो बोल। कहो थे मने भळा दो, थे तो भळाओ जो कोई मैं थारो काम कर लेऊं। भाई देख, करतो वे तो कूं, नी तो मैं नी कूं। कर लेऊं आपरे काम ने मैं नटूं कोनी, मना नी करूं। देख, वा जो लाल कलर री एक झंडी दी है, उण झंडी ने तू लेन आवे रो नी, तो तू न्याल कर दे। वा झंडी मारे चाहिए। अब वो लाल कलर रो कोई कपड़ो हो, आगे ऊबे तो झंडी वे जी दिखे ही। एन उण सत्यवीर कहो मैं जरूर लेन आऊं। अब वो उण झंडी ने लेवण सारू रवाना होयो है। आपरो घोड़ो उठे ही छोड़ दियो, गायां बणजारे रे हवाले कर दी। सत्यवीर उण झंडी ने लेवण सारू आप जणो रवाना हो गयो। अब आगे जावतो जावतो, बेवतो बेवतो बहुत दूर गयो, ज्यों आगे जावे ज्यों बा झंडी छेटी जावे। अब उण झंडी ने लेवण ने जाणो कीकर रियो। अब वो बेवतो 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 आगे बुओ ही जावे। एन आगे ज्यों ही उण समुद्र बराबर थोड़ो तलटी रे नेड़ो गयो, उण समय में आगे कोई कुओ हो, पहाड़े वड़ रो झाड़को बो वड़ ऊबो और वड़ रे कने कुओ हो। कुए रे कने गया न आप जणो बा लाल कलर रो कपड़ो उठे ऊपर टोंगोड़ो। एन उण लाल कलर रे कपड़े ने ले एन लान बणजारे ने दियो, लो सा। बणजारे वो कपड़ो देख्यो तो बात तो एक सौपट रो कपड़ो हो और बहुत बढ़िया कपड़ो हो, बेशकीमती कपड़ो हो। एड़ो कपड़ो कठी बाजार में नी मिले। अब बणजारे मन में विचार देख्यो, इण कपड़े ने मैं कांई करूं, ओ मारे कठे काम आई। यूं करो, ओ कपड़ो बहुत बढ़िया है और इण कपड़े ने राजा मारे धर्म भाई है, राजा रे उठे मैं भेंट स्वरूप लेन जातो। बणजारो सीधो उण कपड़े ने घरे लेने गयो और बणजारी ने बात करी, ओ बालक सत्यवीर अपने काम रो है। आज मैं कोई वस्तु मंगाई और डरे आप नी समुद्र में कूद गयो। एन ओ जको आ लाल कलर री सौपट लेन आयो, बहुत बढ़िया बेशकीमती कपड़ो है, सौपट रो कपड़ो। पर वो तो मैं राजा ने भेंट स्वरूप देऊं। राजा बहुत बड़ा राजी हुई और मारे तो वैसे ही राजा धर्म रा भाई है। वाह भाई, वो बणजारो वो कपड़े ले ए सीधो राजा रे दरबार रे मों गयो। अन राजा कहो, धर्म भाई आवो, धर्म भाई आवो, बहुत ही बढ़िया। एन आज अपने जको धर्म भाई आया। राजा रे उण दरबार रे मों एक कुर्सी दीनी, स्थान दियो कि भाई धर्म भाई रे वास्ते आप बैठने हो स्थान। बातों करी और बणजारे कहो, महाराज आप रे वास्ते मैं आज एक बहुत अच्छी भेंट लेन आयो, बहुत ही बढ़िया आप रे वास्ते मैं एक भेंट लेन आयो। देखो, बणजारो बैठो होयो, बैठो हो, राजा ने बा भेंट सौंपी, वो कपड़ो दियो। राजा उण कपड़े ने देख्यो, इतना राजी हुआ, इतना खुश हुआ, आप जणो मत पूछो बातों। राजा कहो, रे बणजारा, बहुत ही बढ़िया कपड़ो है, ने एड़ो कपड़ो तू कठूं लायो? बाजार में तो मिले कोनी। कहो, ओ तो बहुत दूर हूँ लेन आयो, बहुत बड़ो कीमती कपड़ो है, मैं देख्यो मारे घरे राख, मैं कांई करूं। राजा अपने धर्म भाई है, राजा ने वो भेंट स्वरूप में दे दियो। राजा उण कपड़े ने ले जा एन आपरे बड़ी रानी ने दियो। कहो रानी सा, ओ मारे धर्म भाई बणजारे मने भेंट दीनी है। रानी उण कपड़े ने देख्यो, मन में विचार देख्यो, राजा कपड़ो बहुत ही बढ़िया है और इण कपड़े रो मैं मारे हीड़ा हूँ कों सूं, हैं? इण कपड़े रो मारे कों सूं हिड़ाऊं। अब रानी उण सौपट रे लाल कपड़े रो कोंसुओ हिड़ायो। एन उण कोंसुओ पैर भाई जको आप कांस रे में मुंडो देखे, एन देखे कांस में कितो प्यारो लागे। जड़े बा दूजोड़ी रानी उठे आई। दूजोड़ी रानी आई, उण मोटोड़ी रानी कहो, देख बेन, मारे राजा लाया वो कपड़ो, एनो मैं कोंसुओ सिड़ायो। कितो बढ़िया लागे, बहुत ही बढ़िया लागे, शानदार। पण थारे लायो मारे कठे? के भाई, वो मने तो एक रो ही दियो और मैं मारे हिड़ा दियो। क्यों एक रो कीकर दियो? थू कहूँ राजा रे लाडकी घणी हो। थे लाडका हलाओ अन मैं लाडकी कोनी हूँ, म्हारे कठे? और वे दोई बहनों आपस में आप जणो बोल पड़ी। अब उण छोटी राणी हाथों हाथ दासी ने हेलो कियो, कह्यो दासी, जाओ राजा कने और हाथों हाथ राजा ने अठे बुलाओ, हाथों हाथ राजा ने बुलाओ, म्हारे राजा हूँ काम है। अठीने बणजारो तो भेंट देन आपरे घरे गयो परो। और अठीने बा दासी दौड़ती दौड़ती राजा कने गई, कह्यो महाराज, आपरे जो छोटी राणी है, राणी आपने रणवास में हाथों हाथ बुलाया। राजा देखियो, अरे हाथों हाथ मने रणवास में क्यों बुलायो, कांई हुयो, कांई काम पड़ गयो, कांई कारण? राजा सीधा रणवास में गया, छोटी राणी तो आप जणो कोप भवन रे मो। राजा मनावण ने गया, कह्यो राणी आप कोप भवन में क्यों पड़्या? आपरे कांई तकलीफ हुई, कांई दुख है तो मने को, मैं कोई वैद्य बुलाऊं, और आपने कांई कणी कह्यो काजवियो वे तो मैं उणने सजा दूं, दंड दूं। बोलो आपरे तकलीफ कांई हुई? कह्यो महाराज, बीजो मने कणी नी सताई, और मने सताई है तो आप। मैं कांई कमी राखी? जो राजा, एक नारी रो धर्म बणे कि पति ने संतान देणी, तो मैं आपरी संतान ने बड़ी करूं। म्हारे गर्भ ही तो एक संतान जन्म लियो है, तो मोटोड़ी राणी थोरे लाडकी हुगी, मैं थोरे दुबाली कीकर हुई? हैं? मोटोड़ी राणी थोरे लाडकी हुई, मैं थोरे दुबाली हुई कीकर? अरे राणी, तो ई हुयो कीकर, मने को कनी, को जणो ठा पड़े। थे बड़ी राणी रे कपड़ो लायो न वो कोंसुए रो, म्हारे कठे? लायो तो दोनों री हाथे लाणो, एक रे थे लायो न म्हारे थे लायो कोनी, मैं थोरो कांई बिगाड़ियो? राजा कह्यो, बैठा वो, थोरे ही लाऊं, थे होस मत करो। अरे थे लाऊं क्यों नी? बढ़िया हूँ बढ़िया कपड़ो थोरे लेन आऊं, थे जो कोप भवन ऊं बारे आओ। राणी ने आप जणो राजा वसन दिया, राजा सीधा आपरे दरबार में गया। दरबार में जान आपरे हाली मुष्टियों ने बुलाया, दो जणों ने हेलो कियो, कह्यो भाई अठे आओ, आप जाओ सीधा बणजारे रे घरे, एन बणजारे ने हाथों हाथ म्हारे कने बुलाओ, म्हारे बणजारे हूँ काम है। अब राजा रा बे हाली मुष्टि दो जणा उठूं चढ़ घोड़े ने रवाना होया है, सीधा उण बणजारे रे घरे गया। और बणजारे हाथ में भाला लेवड़ा ने राजा रा आदमी ने देखन मन रे मोय विचार कियो कि राजा रा आदमी म्हारे अठे क्यों आया, मैं कोई चोरी कर ली कांई? आन कह्यो, राजा रो हुक्म है, मैं राजा रो संदेश लेन आया। आपने राजा दरबार रे में बुलाया। बणजारे देखियो रे, कोई गलती तो नी हुई है, पण खैर राजा अपणे तो धर्म रा भाई है और राजा बुलाया तो अपणे उठे जरूर जाणो। जाओ क्यों नी, राजा बुलाया फिर तो जाओ। और बणजारो उठूं आपरे बणजारी ने कह और उण लड़के ने सत्यवीर ने कह रवाने हो गया। सत्यवीर तो आप जणो गायों चारे। एन बणजारो सीधा राजा रे दरबार में गया। अब वो बणजारो राजा रे दरबार में जान राजा ने प्रणाम किया। हेठा बैठा कह्यो, महाराज, म्हारे वास्ते कांई आज्ञा है? मैं अचानक आपरे कनूं मिलण तो गयो, फेर आप हमासार भेज्यो तो बोलो, म्हारे वास्ते कोई आज्ञा? कह्यो, आज्ञा है, जो थे कपड़ो लेन आया न भेंट स्वरूप, एड़ो एड़ो कपड़ो म्हारे दूजोड़ी राणी रे लाणो पड़ी, आपरे भोजाई सारे। है नी? थे एक कपड़ो लाया म्हारे घर रे मों तो आग्रह होगी, दो लायो हो तो दोनों री बराबर रहता। अब यूं करो, एक कपड़ो थाने भळे लाणो पड़े। बणजारे कह्यो, महाराज, ओ कपड़ो तो बहुत दोरो काम है। ओ कपड़ो कोई बाजार में मिलतो वे तो मैं चार पीस लेन आ जाऊं। अरे वो तो मिलियो जो ही कोटा कीकरी मिलियो, मने ध्यान ही कोनी को कपड़ो है। मैं तो लाल कलर री झंडी समुद्र में देखी। एन उठे लेवण ने कोई दूजे आदमी ने मेल्यो, लेन आया जणो वो तो कपड़ो हो, सौपट रो कपड़ो एड़ो मिले कोनी। ए राजन, आ आपने माफी राखणी पड़ी। कह्यो, हरगिज ही नी, मैं माफी नी राख सकूं। एन आपने कपड़ो लान देणो पड़े, नी थाने मैं जेल में बंद कर देऊं। बोलो, कांई करणो? बणजारे कह्यो, महाराज, कोशिश करो और मैं एड़ो कपड़ो लावणे री कोशिश करूं। बणजारो कह परो उठूं रवानो होयो, घरे जान मोळो मोळो बैठो। अन बणजारी पूछ्यो, रे पतिदेव, आज मोळा के वास्ते? के मोळो रो तो आज पूछ ही मती। वा भेंट मैं राजा ने दीनी, अण कर दी थारे कोई कोसुओ हिड़ा दियो तो ठीक रहतो। और देन दुश्मनी लीनी। अब राजा के एक पीस भळे लाओ, एक कपड़ो भळे लाओ, हमें लाओ कठूं, एड़ो तो मिले कोनी, मिलतो वे तो लाओ, नी तो कठूं लावणो रियो। अब बणजारो और बणजारी दोनों मोळा मोळा बैठा अन सत्यवीर सोम रा घरे आन कह्यो, आज मोळा की करो? के सत्यवीर, वो कपड़ो तो लाणो पड़ी पड़े। चाहे कुछ भी हो जावे, कपड़ो सहीजे, जे कपड़ो नी लायो तो राजा मने मार दे। मारी मौत तो 100 ही टका नेड़ी है, राजा मने मार दे, वो कपड़ो तो थने लाणो पड़ी। सत्यवीर कह्यो, जड़ तक मैं जीवतो हूं नी, जड़ तक थोने कोई नी मार सके। और आपरे धर्म भाई है राजा ने वे थोने मारे, यूं सत्यवीर ने हेंग ठा हो, वे तो मारे पिताजी है। आपरे धर्म भाई है थोने मारे, वो कपड़ो ही तो सहीजे है। मैं कपड़ो आपने लान दे देऊं और थे राजा ने भेंट दे दीजो। सत्यवीर आपरो घोड़ो बीजो ले एन बणजारे ने कह्यो, मारे भेळा भेळा आवो रा। वे हाथे हाथे रवाना होया, समुद्र रे किनारे गया। समुद्र रे किनारे जान आप जणो उण बणजारे ने कह्यो, अब वो घोड़ो तो थे अठूं आगो लो रो थोड़ो सेटी बोंध दो, एन मैं वेरे रे में उतरूं। उण दिन वेरे रे एन माथे पाज रे माथे मने वो कपड़ो बंधोड़ो मिल्यो। आज अठे बारे तो है कोनी, पण मैं बेरे रे में उतरूं, बेरो मऊं छोड़ो गजब दिए, और इण बेरे रे में कहीं न कहीं है। यूं करो, एक डोरियो लाओ, डोरियो लांबो ला, एन ऊपर झाड़के हूं बांध, झाड़के हूं बांध, एन डोरिये रे सारे मने थेट नीचो में उतार दो। मैं उतर जाऊं, जड़ तक मैं मऊं बारे पासो नी आऊं, जड़ तक थोने अठे ऊभो रहणो पड़ी। बणजारा कह्यो, बिल्कुल मैं अठे ऊभो रहूं और आप जाओ जको वो कपड़ो लेन आओ, जाओ। एक रस्सो बणायो डोरिये रो, रस्सो बणान ऊपर वृक्ष रे बांध दियो अन बेरे रे में लटका दियो। उण रस्से रे सारे सारे वो सत्यवीर और कुएं रे में उतरी। कुएं रे में उतरी अन आगे आगे बुआ जावे, एन आगे जावे तो मों धके तो बहुत बड़ी दुनिया, एन सुनसान जंगल, मोटा मोटा वृक्ष ऊभा, और आगे आगे बुआ जावे, देख्यो रे, वो तो बहुत बड़ो माहौल है, एड़ो माहौल तो मैं पहली बार देख्यो। अबे आया कठे हो? पर उण सतीवीर देख्यो, बारे फेरो तो दुनिया देखी, घर में रहो तो घर में ही लाडका रहो, दिखण ने कहीं कोनी। फिरे जको सरे बांधियो भूख मरे, आपे तो दुनिया देखने आया हो, दुनिया देख जाओ। काया होया, जण उण कुएं तक पासा पूग जाओ। अब सतीवीर आगे आगे जावे, आगे बहुत बड़ा एक सुनसान जंगल में महल, और उण महल रे में आप जाणो एक लड़की बैठी, 17-18 साल री लड़की। अब उण महल रे दोळी पूरो परखोटो, रस्तो नी लादे मो जावण रो। सत्यवीर एक चक्कर लगायो, दो चक्कर लगाया, तीजे चक्कर में यूं हाथ रगड़ते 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 गयो अन कठी हळ लादो। अन वो हळ में आंगळियों घाल वो तोणियो के वो गेट खुलियो। देखियो रे वाह रे वाह, महल बणावण वाळा ने धन्यवाद है, केड़ो महल बणायो है। दरवाजो ही नी ठा पड़े। सत्यवीर सीधो उण महल रे मो गयो। महल रे मो गयो, एक कन्या बैठी, कन्या बैठी, बैठी बैठी बा रोवे। सत्यवीर जान कह्यो, हे देवी, आप रोवो के वास्ते हो? अने आपरे आंखों रे मुं आंसू है, तकलीफ को है, मने बताओ। कह्यो, मानव, पहली बात तो थू अठे आयो कठूं और आप कुण हो? इण जगह तो एक बहुत बड़ो दानव रहवे, अने वो आपने खा जाई। कह्यो, खाई तो सो खावे, तो मैं तो मरण ही आयो, पण थे रोवो जका कुण हो? कह्यो, मैं ही एक मिनख हूँ, पर मैं छोटी जणो राक्षस रे हवाले वेगी। ए राक्षस मने बड़ी तो कर दी, पर मैं दुनिया नी देखी, मैं कोई मिनख रो मुंडो नी देख्यो। आज पहली बार मैं मिनख रो मुंडो देख्यो। आप अठे आया कठूं, कुण हो? कि मारो नाम सत्यवीर है, मैं ही एक राजा रो राजकुमार हूँ। सत्यवीर नाम है, आप राजा रा राजकुमार हो? के हाँ सा। तो आपने अठे दानव है मार देई, सोम रो आयो जणो। बे यूं बातों करे आन जड़े बारूं दानव डक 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 अस्यो मानुष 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 किया। और उण लड़की कह्यो, हमें तो थोने खा जाई, हमें थोने मैं छुपाऊं कठे? उठे छुपणे कोई जगह ही कोनी। उण लड़की कांई कीनो, मैण नी माखी वणा एन ऊपर दीवार रे माथे उण सत्यवीर ने चिपका दियो, बिठा दियो। और राक्षस मानुष मानुष करतो आयो, मानुष री गंध आवे, मानुष री गंध आवे, देखे तो उठे कोई मानखो है नहीं। और उण राक्षस कह्यो, बेटी, मने मानखे री गंध आवे, मानखो कठे? के मानखो तो मैं अठे देख्यो कोनी। मानखो कठे? अरे मने मानखे री गंध आवे, आप को मानखो है कोनी अठे, मानखो है अठे। बेटी तू म्हारे झूठ बोले। कह्यो मैं हूँ, खाणी वे तो पिताजी मने खा लो, मैं अठे मानखे ने देख्यो कोनी। थोड़ी देर राक्षस अठी अठी जोन आपरे जो न्यासो कर गयो, न्यासो कर सोई गयो। प्रभात हुई, राक्षस तो आपरे भोजन रे वास्ते गयो परो। और लड़की तो आप जणो उठे फल फ्रूट खावे, उठे आपरो गुजारो चलावे। पासो उण मैण नी माखी रो मिनख बणायो। कह्यो, हमें काले री बात उठूं शुरुआत करो। मैं पूछती कि अठे आवणो कीकर होयो? कह्यो, मैं तो कोई काम आयो हूँ, पण पहला आपरी दुविधा पूछ लूँ, आप अठे होरा हो कि दोरा हो? के भला मिनख रो मुंडो ही देखण नी है, उठे वो मिनख होरो केड़ो? वो तो घणो दोरो वे। म्हारे दुख रो तो कोई पार ही नी है, पण आपने कहूँ वे, म्हारो दुख दूर कुण करे? कह्यो, मैं करूँ, पण आपरे होमूं सहमति होणी चाहिए, म्हारे हाथे ब्याव कर लेवो? के ब्याव तो कर लेऊं, पण म्हारे पिताजी आपरे हाथे ब्याव करने में सहमति नी जतावे। सहमति क्यों नी जतावे? मैं कहूं जो कहणो। आज शाम रा वो राक्षस आवे, जणो थू रोवणो बंद मत करजे। और पछे पूछे जणो थू कह दीजे कि पिताजी आप जणो धरती माथे भला भली है, एन मोटा है तो उण हूं मोटा और भी है। आप जणो हेर ने हवा हेर मिले, कदी दन मोन मोड़ा आया थे जाता रहो, मैं किणरे भरोसे। इण वास्ते वे थारे ब्याव रे बारे में बात करी, जणो थू कह दीजे कि म्हारो वर मैं खुद ढूंढ लियाऊं और थारे हिसाब बात कर मने प्रकट कर दीजे। ठीक है, वे आपस में आपरे बातों करे। अब वे आपस में बातों करे, जेड़े अठीने सोम होगी। राक्षस वो आवण नी बेळा हुई, मैण नी माखी बणा ने ऊपर दीवार रे माथे चिपका दियो। एन आ रोवण ने बैठी। राक्षस आन कह्यो, बेटी तू रोवे क्यों? कह्यो, रोऊं नहीं तो कांई करूं? जको दुनिया रे मों आयो है, उणने तो मरणो। आया है सो जाएगा राजा रंक फकीर, एक सिंहासन बैठ चले बंधे एक जंजीर। मरणो सबने है, पर अठे मिनख रो मुंडो ही देखणे नी है, आप गया परा तो मैं किणरे भरोसे? म्हारो अठे ध्यान कुण राखी? राक्षस कह्यो, बेटी, मैं थारो ही ब्याव तो करावणो चाहूं, पर मैं राक्षस हूं, कोई मिनख अठे आवण हरी नी करे, अठे आवे कुण? और थारे हाथे ब्याव करे कुण? मैं किणरे हाथे ब्याव कराऊं? और कह्यो, पिताजी एक बात है, मैं म्हारे वर ने खुद ढूंढ लूं और अठे बुला लूं तो थे नी खाता वो तो मैं बुलाऊं। कह्यो, जा, मैं वसन दूं, थू थारे मन करी कि मैं इणरे हाथे ब्याव करूं, उण मिनख ने मैं नी खाऊं और थारो ब्याव धाम धूम उणरे हाथे कर दूं। ठीक है, तो म्हारो वर मैं खुद ढूंढ लेऊं, एन उणरे बाद रे मों थे म्हारो ब्याव करा दीजो। वो राक्षस दिन उगती वो तो गयो परो, अठीने उणने सतीवीर ने पासो मिनख बणान कह्यो, कोमड़ो तो जम गयो और म्हारो ब्याव तो आपरे हाथे हो जाई, पर आपने मांगणो के नी कि भाई म्हारे कनूं आप जो चाहो जको मांग लो, जणो मैं कहूं जकी चीज आपने मांगणी पड़ी। बोलो, कहूं मांगणी, थे को जकी मांग लो। आपने एक तो मांगणी है, आप जणो डावी मूस, डावी मूस। राक्षस री, हाँ डावी मूस, के डावी मूस थोड़ी देई, तो एक वाल तो देई को देन, के एक वाल तो हम देख नी देबो तो वसन मांग लेजो, वसन रे अनुसार थाने एक वाल देई। और वो एक वाल आपणे उपयोगी कीकर होई? जिण समय रे में वो वाल ले, एन आपे ने राक्षस ने पुकारो, उण जगह वो राक्षस हाजिर हो जाई। एन आपणी वो बहुत बड़ी सहायता भी कर सके। आप मूस रो वाल मांग लीजो, एन पसे आप जणो आपरो काम सफल हो जाई। ठीक है, मैं मूस रो वाल मांग लेऊं। अब अठीने तो शाम हुई, अर शाम हुई, आप जणो राक्षस आवणी भेळा हुई, उणने मैण नी माखी बणा दीवार चिपका दियो। आ फेर मोळी मोळी बैठी, एन राक्षस आन कह्यो, बेटी, आज तू मोळी क्यों? के मोळी तो मैं यूं हूं कि मैं इच्छित वर अठे प्रकट तो कर दूं, पर आप उणने खा जाओ तो मैं वचन दूं, मैं जके मिनख ने थूं अठे प्रकट करी उणने मैं नी खाऊं। एन उणी टेम रे मां उण सत्यवीर ने राक्षस रे होमे प्रकट कियो, मैं ओ म्हारो पति है और इणे हाथे मैं ब्याव करूं। ओ आपरो पति है तो मने मंजूर है। तो मैं कोई आप जणो फेरा देवण वास्ते ब्राह्मण देवता ने बुलाऊं और आपरो और सत्यवीर रो ब्याव करा दूं। अब राक्षस रे कहणे आवे कुण? डरे हा निकले, उठे कुण ही नी आवे। पर राक्षस हुतोड़े ब्राह्मण देवता ने उठाण एन सीधो आपरे उण हवेली में लेन आयो। तान कह्यो, ब्राह्मण देवता डरो मत, आज तो थने भेंट देऊं, आप जणो अपार अणूती भेंट देऊं, थे म्हारी बेटी रो ब्याव करवा दो, फेर देतो। अब ब्राह्मण देवता डरतो डरतो उण सत्यवीर रो ब्याव करवा दियो, उण लड़की रे हाथे, दानव कन्या रे हाथे ब्याव करान रियो। कह्यो, लो ब्राह्मण देवता मांग लो, कई भेंट दूं? के हमें बाप जी थोरे देणी जकी दे दो। अब वो हीरा पन्ना पड़िया जको लान दिया, लो थे थोरे जलसा करो, न्याल कर दिया। घणाई, पण हमें जाऊं कठे, पासो पुगाओ मने। एन राक्षस हाथों हाथ ब्राह्मण देवता ने जठूं लाया, एन उण जगह पासो पुगाय दिया। अब सत्यवीर और सत्यवीर री पत्नी दोनों आराम हूं रेवे, एन कोई तकलीफ नी। सत्यवीर आपरे पत्नी ने कह्यो, म्हारो तो काम अजी बाकी है, म्हारे सहीजे है लाल कपड़ो और वो सौपट रो कपड़ो सहीजे, सौपट रो कपड़ो मने मिले तो ही मैं अठूं पासो जाऊं, नी तो मैं ही अठे ही रहूं। के सौपट रो कपड़ो थने मिल जाई, पण अठे म्हारे कने है कोनी, तो मिले कठे, तू पतो तो बता। पतो बतावणो वे, सौपट रो कपड़ो थोरे सहीजतो वे, तो यूं करो, अठियूं दक्षिण दिशा रे मों थे बुआ जाओ, और थे दक्षिण दिशा रे मों बेवता जाओ, बेवता जाओ, बेवतो, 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 आगे एक बहुत बड़ी हवेली है, और बा हवेली है आप जाणो इंद्र री परियों री, उठे सात इंद्र री परियों रेवे। उठे थे जाओ, जणो थाने सौपट रा लाल कपड़ा घणा ही मिली। थोरे जसे जिता थे थोरे भलो ही लेना छो। ठीक है, मैं जाऊं। तो उठे जावणी विधि, उठे रहन सहन के इण बात रो मने पतो कोनी, मैं तो कदे गई कोनी। पर राक्षस राज मने बात करता जणो मने उण बातों में ध्यान देती, जणो मने इण बात रो पतो है कि उठे लाल कपड़ो मिल जाई। एक बार लाल कपड़ो, एक सौपट रो कपड़ो मोरे ही पोने पड़्यो। एन राक्षस पिता उण कपड़े ने ले, एन आप जणो कठे गमान आया, वो कपड़ो मने मिलियो ही नी। के वो कपड़ो तो मने मिलियो, म्हारे पिताजी है और म्हारे पिताजी तक वो कपड़ो पूग गयो। मैं बणजारे ने दियो, बणजारे म्हारे पिताजी ने दे दियो। अब वो कपड़ो मने भळे सहीजे तो जाओ परा। अब वो सतीवीर पैदल पैदल आगे आगे रवाना होयो। एन बेवतो बेवतो ठेठ उणे जको परियों रे महल तक पहुंच गया। अब एक परी बारे गेट रे माथे ऊभी आदमी ने आवतो देख ने डक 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 हंसी। आज तो आपणे भोजन आयो और भोजन ठेठ मुंडे रे आगे आयो। आज इने खावो। बे परियों यूं बातों करे। एन उण सत्यवीर ने पकड़न आपरे महल रे मों लेन गई। सत्यवीर ने पकड़न बे हात ही परियों महल में लेन गई और कह्यो, आपणे तो हमें शाम रो समय वे गयो, आपणे तो आप जणो इंद्र सभा रे मों जावणो, इने अठे कठे छोड़ो, यूं करो, ऊपर इण महल रे ऊपर छोड़ दो और नीसो आ सके नी, इने मार्ग लादे कोनी, जेड़े सुबह आपे पासी आ जाओ। ए हात ही परियों आपरे श्रृंगार करे और श्रृंगार करे मों बैठी इण सत्यवीर ने ऊपर छत रे माथे छोड़ दियो। सत्यवीर ऊपर फिरे, ऊपर एक सिंहासन पड़्यो। सत्यवीर देख्यो सिंहासन ठीक पड़्यो है, ओ केड़ो सिंहासन है? उण सिंहासन ने नीचे वे निकलिया न बढ़िया न बैठने जगह देखी, पागा ठीक है गोल गोल। एन अठे बैठने जगह ठीक है। ओ सिंहासन इंद्र री परियों है, इंद्रलोक में जाती हुई। एनो सिंहासन बारो ही है, ए इंद्रलोक में जावे। ठीक है, देखी जाए देखोनी। अठे में हात ही परियों हणगार कर, जकों रे में सबूं छोटी परी, वा इतनी सुंदरी, इतनी सुंदरी, आप जणो मत पूछो बातों। वे सात ही परियां ऊपर छत रे माथे आई और सत्यवीर ने कह्यो, सुबह पासी आन मैं थने खावां, हमें तो मैं जाऊं इंद्र सभा रे मों। बोल, थारी अंतिम इच्छा कऊं है, बा अंतिम इच्छा मने कह दे, एन सुबह आन मैं थने खाऊं। सत्यवीर हेंगों री हों में देखन कह्यो, मारी अंतिम इच्छा है, आ थोरे हाथों में नैनी है, इने हाथे एक ब्याव करा दो, पसे भले मने खा लेजो। अंतिम इच्छा री आ बात करी, एन बे छह ही परियों नाराज होगी। हातवीं तो बोली कोनी, ब्याव रो नाम लियो जणो। छह ही परियों कह्यो रे, इने तो हमें ही खाणो चाहिए। ना, ना, हमें कोनी, सुबह खाऊं। तो ब्याव री बातों करे हो तो, एन आ हातवीं परी बोले कोनी, इने कहो, इने हाथे जावणो है नी, इने ब्याव करणो है। बे यूं बातों करे ने कह्यो, हमें हालो इंद्र सभा रे मों, सुबह आज ने आराम खाओ। ए हात ही परियों आप जणो उणे उड़ण खाटले रे मों बैठ गई। बैठी न आप जणो कोई आपरे श्रृंगार री वस्तु है जको लार रखी। एन वे परियों बोली, एक जणी जाओ जको श्रृंगार वाली वे वस्तुओं लेन आओ। हमें काम किने भळावे, हेंगूं नैनो होवे जके ने। सबऊं छोटी वा सगन परी ही, उणने कह्यो, जाओ और महलों रे मों अपने श्रृंगार री बा पेटी है जकी लेन आ जाओ। उठे जाओ तो तिलक पासो निकालणो पड़ी तो कऊं ठा। बा सबऊं छोटी परी सगन परी गई महलों रे मों। एन बा श्रृंगार पेटी लेन आई, बैठी इशारो दियो उण सत्यवीर दे। कह्यो उण उड़ण खाटले रे नीचे पागा पकड़न बैठ जाओ। एन मैं जाऊं और थने भेळा ले जाऊं। सत्यवीर देखो भाई, एन सबऊं छोटी परी है, एन आप जणो अपने हाथे ब्याव कर ले। इनो ब्याव करने रो मन है, पण बीजोड़ी परियों अपने खावणो चावे। पण खैर, जकी सहायता करे, वा अपने वास्ते देवी री समान है। और आ ब्याव करी तो मैं ब्याव कर लेऊं, नहीं करे तो यो अपने हालनो कहे जको हाथे जाऊं पराव पे। एन उण सगन परी इशारो दियो, इशारे इशारों में बा तो आज जको उड़न खटोले रे मों बैठ गई। सत्यवीर दौड़ परो, एन उड़न खटोले रे नीचे जको पागा बणोड़ा कुर्सियों टाइप, एन उण पागों रे माथे जान बैठ गया। अरनो वो उड़न खटोलो उठूं उड़ियो है। अर उड़ता, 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 डा, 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 ठेठ इंद्रदेव री सभा रे मों। आवड़े इंद्र भगवान री सभा रे मों पूगो है, परियों हेंग उतरी है। उतर उतरन सीधी दौड़ती दौड़ती हेंग आप जणो इंद्र सभा रे मों जान हेठी बैठी। अरने उण हातवीं सगन परी होळे इशारो दियो, थे ही मारे लारे लारे आ जाओ। सत्यवीर देखियो रे ओ उड़न खाटलो कऊं ठा नी ओळखीजे तो कऊं ठा घणा पड़िया है। एन जान किए उड़न खाटले नीचे बेऊं, भळे कऊं ठा किए देश में जाऊं। इण वास्ते कऊं कीनो, आपरे कने एक पसेड़ी ही, वा पसेड़ी ले परी, एन जिण खटोलड़े रे मों वे आया, उण खटोलड़े रे नीचे पागे रे मों बा बोंधी। एन वो अंगोछो परो बोंधन सीधो है जको उण इंद्र सभा रे मों जावण ढूको, पण हमें हेजू ही जावां तो अपने ओळख लेई। एन अड़ने बाजा बजावण वाला बाजा बजावे, नृत्य करण वाली बे हात ही परियों नाचणी शुरू हुई है। एन जोरदार प्रोग्राम चालू हुयो, ओ है जको होळे, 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 होळे चुपचाप दे उणे जको ढोलक न बाजा न बजावे हा नी, बोरे कने जान हेठो बैठ गयो। बे बाजा बजावे बोरे कने जान हेठो बैठो न ए परियों जोरदार खूबसूरत नाचे। एन उणी टेम रे मों वो ढोलक बजावण वालो कायो वे गयो। ढोलक बजावण वालो कायो हुयो जणो होळे एक इशारो दियो सत्यवीर के दो कन उली, मैं ही थोड़की जको ढोलक रा पुड़ बजाऊं। ढोलक ले खोळे में बजावणी करी हुरू, उठे तो आप हाथी हाले भगवान रे भरोसे। ने बढ़िया ढोलक बजाई ने बे परियों राजी हुई, ओ हो हो हो, वाह रे वाह, वाह रे वाह। कऊं है जको ढोलकों बजाई है, एन कितनी बढ़िया ढोलक बजाई है, बात छोड़ो थे। नाचतो नाचतो है जको बे काई न कऊं कोई वार पगों रे में खून पड़ण ढूका। एन इंद्र भगवान कह्यो, भाई थोड़की जेज करो, हमें थोड़की फूंकारो खाओ भाई। ए परियों रे पगों रे में खून पड़े, एन काई होगी, ढोलक बढ़िया बजाई। ढोलक बजावण वालो कुण है? मांग ले भाई, थने मांगे जको ई दे दूं। आज इंद्र भगवान मांगण नो कह्यो है, तो आपे कम क्यों मांगो? मांगणी जकी चीज तो आज आपे मांग लो। कह्यो, हे इंद्रदेव, मने मुंडे रे मांग्यो देता वो, तो सबऊं छोटी आ परी है, परी रे हाथे मारो ब्याव करा दो। एन छोटी परी ही, उणे बे छह ही परियों मिल परी बूढ़ी स्त्री रूप धरा दियो। फिर भी इंद्र भगवान कह्यो, कई परी रे हाथे ब्याव करणो, उणे हाथ लगा दे, उणे हाथे थारो ब्याव करा दो। और जोवण ढूको न बा परी तो बूढ़ी ही जकी, सबऊं छोटी जकी, उणियारो बूढ़ो बणा दियो। बूढ़ो बणायो, ओ सत्यवीर उठे जको सकरीज गयो। हमें आप जेड़ो ब्याव करणो, उणने हाथ नी लगाईजे, बीजी परी रे हाथ लगाईजे तो केड़ी करे? ब्याव तो छोटकी हाथ करणो। एक बूढ़ी स्त्री बैठी बाई जको हळे गयो, हाथ रो इशारो दियो उण। जणो हमज गयो के इने आप इण माथे कोई जादू टोनो कीनो है, इण रूप बूढ़ो बणायो है, जान कह्यो इण परी रे हाथ मारो ब्याव करणो। एन इंद्र भगवान कह्यो, जाओ भाई, इण हाथ इणो ब्याव करा दो। एन उठे माळा पहरा, एन छोटोड़ी परी रे हाथे ब्याव कियो, वा परी आपरे ओरिजिनल रूप में आई। अब वे दूजोड़ी परियों हमें करे कांई, छोटोड़ी परी रे हाथे ब्याव कर लियो, हमें वोरे तो वे जीजोसा बण गया, क्यों वोरी बा छोटी बहन ही। उणने वो प्रोग्राम पूरो होयो, रवाने होण ढूका, ए जको सत्यवीर और वा छोटोड़ी सगन परी, वे सीधा उठूं रवाने होया। बेवता बेवता बारे आया, बारे आन उड़न खटोलड़े रे मों हैंग बैठा। अब उण सत्यवीर ने उण उड़न खटोलड़े रे मों बणायो, क्योंकि अब तो उण परी रे हाथे ब्याव कर दियो। एन उठूं वो उड़न खटोलड़ो उड़्यो है, सीधो आपरे जको महलों रे माथे आ उतर गयो। बे सई परियों बोली, मने इण बात रो डर हो कि मैं इण आदमी ने खा नी सकों, पण होयो कीकर? अब आ जको छोटी परी उण तो इशारो दियो, भेळो हाल जाओ, उठे थारो काम हो जाई, अठे काम वे कोनी। अब एक रात उठे रियो, एन कह्यो, मैं तो अठूं रवाने हूँ। तो उण परी कह्यो, रवाने वो तो पछे मैं ही थारे भेळी हालूं, मारे हाथे थारो ब्याव वे गयो। के तो रो थे अठे, एन के मैं हालूं थारे भेळी। के मैं तो अठे रूं नी, एन आप मारे भेळा हाल जाओ, पण मारे जको एक चीज री जरूरत है। बे सई परियों बोली, कांई चीज री जरूरत है? मारे जरूरत है चौपट रे कपड़े री, के घणा ही पड़्या है। अके सहीजे जिता लेन जाओ, कोई कमी नी है। भळे कहूँ सहीजे? तो वा परी बोली, मने एक उड़न खटोलड़ो सहीजे, वो दे दो। उड़न खटोलड़ो ही ले दो। अब आवा एक उड़न खटोलड़ो ले लियो, एन कपड़ो तो आप जाणो कई पीस मोटो पोटको बांध ले लियो। एक लेवण ने आया, आप जाणो पसा हो एक भेळा ही लिया। अब वे पति पत्नी परी और सत्यवीर दोनों उण उड़न खटोले में बैठा, एन उठूं उड़न सीधा उण दानव रे महल तक आई गया। पहलो ब्याव तो परी रे हाथे कर दियो, एन पसे उण परी ने बात करी कि मारो तो ब्याव एक पहला भळे होड़ो। एक अठे दानव रहता, दानव री कन्या है, उण कन्या रे हाथे होयो। वे परियों के दानव री कन्या ने मैं हैंग ओळखूं, बा तो बहुत अच्छी औरत है, पण मैं दो ही बहनों प्रेम हूं रहूं। एन सो ब्याव कीनो, मने कोई अड़ाव नी है, कोई ऐतराज नी है, छोई कीनो। तो हुआ गया दानव रे महल में, दानव दिन रा उठे हो कोनी, उण दूसरी पत्नी उणने ले परान सीधा बैठा उड़न खटोलड़े में, सीधा उण कुएं रे कने आ ऊभा रिया। अब कुएं रे कने आने ऊभा रिया, वारे कने तीन वस्तु ही। एक तो आप जाणो वो कपड़े री पोटकी, एक वो उड़न खटोलड़ो और एक राक्षस रे मूस रो बाल। तीन चीजों ही वारे कने। एन अड़ने वो राजकुमार हो, कने तलवार तो ही ज उणे। अब ज्यों ही उण कुएं रे तळिये पूगा, ऊपर है जको अंधारो। कह्यो, अपन ने अठे 2-4 घंटा आराम करणो पड़ी, मैं कायो वे गयो। के हुआ कांई कोनी, आराम करणो पड़ी तो आराम कर लो। अब आराम करण ढूका न कह्यो, मैं हैंग हुवो जणो ठे कोनी। पहला थे दो जणी हू जाओ, उण परी ने न उण राक्षस कन्या ने कह्यो, पहला थे दोनों हू जाओ, और पसे आधी रात वे जणो थे बैठी हू जाजो, मैं हू जाऊं। परियों कह्यो, नहीं पतिदेव, पहला तो आप हू जाओ। राणियों कह्यो, पहला तो आप हू जाओ, एन पसे मैं हूँ आधी रात गयो पसे। हुआ ठीक है, कांई कोनी, मैं हू जाऊं। राजकुमार सत्यवीर तो आप जणो सो जावे। राजकुमार सत्यवीर हो जावे न ए दोनों बहनों अठी अठी बे घूमे न फिरे न देखे न जड़े ने वो एक रोंडू लटके ऊपर, वो वड़ले रे बांधोड़ो सीधो बेरे रे मो कुएं में लटके हो नी। वो रोंडू लटके, रोंडू देख्यो न के ओ केड़ो, इण माथे बहनों बे हिंडा खावा दे कोनी। बे दोनों यूं लटके न रोंडू रोंडू सड़े न बारे आवे न पासी घिसके न। दोनों रोंडू रे लटकण ढूकी न जड़े न आप जणो वो बणजारो हो नी, वो तो 2-4 घंटों उठो है जको कायो होयो। कायो होयो जणो राजा रा जका बे राजकुमार मोटोड़ी दो ही राणियां रा, बे दोनों राजकुमार उठे आया, एन कह्यो पिताजी रे, आपरे जो कपड़ो लावण केड़ो बो कीकर कपड़ो लायो? के लेवण ने गियोड़ा, मैं अठे ऊभो छूं। पण मारे घरे काम है, थे अठे रुखाळा ऊभा रो, जड़ तक वो कपड़ो लेन नी आवे नी, जड़ तक थोने आप जणो अठे रुखाळो उभारणो पड़ी। वे दोनों सत्यवीर री राणियों उण रस्सी रे आप जणो लटकाई, उण ऊपर ऊभा दो राजकुमार जो सत्यवीर रा ई आप जणो छोटा भाई हा। अर वे ऊभा ऊभा देखे दो कन्याओं ने के ओ हो हो, कितनी खूबसूरत। और दो कन्याओं है बेरे रे में कुएं में लटके, इयों करो और रोंडू बारे खोस लो। एन रोंडू झाल बारे खोस्यो, दो ही उण सतीवीर दोनों राणियों ने बारे काढ दी। बारे काढी आवे जको दो ही राजकुमारों रो मन बदलियो। अरे हाथे आपे ब्याव करो। कपड़ो तो लाणो वे तो लावे, बणजारो जोणे न राजा जोणे। आपे तो इन दो ही राणियों हाथे ब्याव कर ले। अब वे दोनों राजकुमार, आप जाणो इंद्र री परी और दानव कन्या, दोनों उण सत्यवीर री राणियों ने ले एन आपरे राजमहल पूग गया। राजमहल पूगा, एन राजमहल हूँ पहाड़ी एक महल हो, उण महल रे मो दोनों परी और उण दानव कन्या ने बैठा एन सीधा आपरे राजा रे दरबार में गया। कह्यो, पिताजी, मैं दोनों भाई दो कन्याओं ने लेन आया हूँ और बहुत बड़ी खूबसूरत कन्याओं है और मैं उण दोनों कन्याओं रे हाथे एक एक हाथे ब्याव करनो चाहूँ। राजा कह्यो, भाई बहुत ही बढ़िया है। और राजा रा राजकुमार तो शिकार खेलने जावे न ब्याव करना आवे, आ तो बहुत ही अच्छी बात है, इणमें कोई बुराई है कोनी, जाओ थे ब्याव कर सको। ए जान उण आप जाणो परी ने और दानव कन्या ने कह लो, तैयार हो जाओ म्हारे हाथे ब्याव करने वास्ते। कि मैं इयो ब्याव को करो, थे म्हारो हरण कियो है, इण वास्ते एक महीनो तक थोने जेज करनी पड़ी। और म्हारे तो है ब्याव कियोड़ो, और थे म्हारो हरण करन लेन आया, एक महीनो म्हारे लारे कोई नहीं आयो, तो पसे मैं थारे हाथे ब्याव कर देवा। और जे एक महीने रे मों लारे कोई आयो रो, तो मैं आपरे हाथे ब्याव को आज करो, को काल करो। राजकुमार कह्यो रे, इण नगरी रे मों तो आप जाणो कुण ही नहीं आ सके, अठे नेड़ो ही नहीं आवे कुणी। थे तो अरे ब्याव करने री हाँ भर दो कोनी, क्यों हाँ समय खराब करो, बर्बाद करो। कि नहीं आई तो कर देऊं, पण मने अडीक तो है, मारो ब्याव होड़ो है। अबे दोनों परी और दानव कन्या होमे जो जणो विचार लागे, अपने पति रे उणिया रे दोनों, और पति देव लारे रह गया, आपे पोंतरे में उण रोंडू ने पकड़ लियो, एन आ केड़ी करी। अब जिण समय रे बे राजकुमार सीधा पासा गया और पिताजी ने कह्यो, पिताजी, एक महीनो बाद रे मो बे ब्याव करी, पहला ब्याव करे कोनी, कि एक महीनो मारो टाइम है। अड़ने वे दो ही राजकुमारों आपस में विचार कियो रे, आपे वो रोंडू पासो मो नोक आया रा। एन वो आदमी लारे कोई है तो लारे आई रो। एन लारे जंग कौड़ा कितनी मोटी सीढ़ी, लारे मो कौड़ा कितना ही मिनख है। इण वास्ते जाओ, वो रोंडू काट ना आवरा। ए दोनों राजकुमार ले घोड़ों ने उठू दौड़िया, सीधा उठे जा परान वो रोंडू काट दियो। रोंडू काट परोन वे तो आपरे पास आया रा। ए रोंडू काट न आगाड़ ने अपूटो होया, रोंडू वो माथे पड़्यो उण सत्यवीर रे, सत्यवीर जागा। ए हेलो, वो रोंडू ऊपरू पड़ गयो। एन अपने राणियों कहीं ध्यान राख्यो, अठी अठी जोवे न कोई राणियों न कोट कहीं नहीं। आप जाणो बा कपड़े वाली पोटकी पड़ी, एक कपड़े वाली पोटकी पड़ी और राक्षस रे मूस रो वाल कने हो, उड़न खटोली बा आपरे कने ही, पण बे दोनों राणियों परी और वा राक्षस कन्या दो ही उठे ही कोनी। अर मन में विचार देख्यो रे, मारी राणियों कोंटा कठी नी गई। मैं वाने घणी कह्यो, पहला मने अठे परे रेवण दो, पण होयो जको तो काम हो गयो, हमें कह्यो वे। हमें तो बारे कीकर निकलो, ऊपर रोंडू तो नीसो नोक दियो। और बणजारे केड़ी करी, बणजारे ने कह्यो, भाई तू अठे ध्यान राख जी, पासो आऊं जड़े। बणजारो अठू गयो परो। आपरी अगर मौत होगी तो जवाबदारी है बणजारे री है। एन झेलू बणजारो है। अब यो विचार करे जड़े याद आई कि भाई जटे अबकी रे मो काम पड़े तो राक्षस तैयार हो जावे। एना डावी मूस हाथ में लेन राक्षस ने याद करो, कोन राक्षस आवतो वे तो अपनी हेल्प कहीं करतो वे तो। अब अड़ने कहीं कीनो उण, आप जणो बा मूस हाथ में लेन राक्षस ने याद कियो, ए राक्षस हाथों हाथ झाड़ देतो उठे तैयार वे गयो। अब राक्षस आवतो ही कहे, मैं तो मिनख खाऊं, मानुष, मानुष, मानुष कंडू को। और अण सत्यवीर मन में विचार देखियो रे आ केड़ी करी। ओ तो आपणे दानव तो कईं ओळखे ही कोनी, तो के खाऊं। एन ज्यों वो सत्यवीर ने खावण ने आवण ढूको, उण समय में सत्यवीर कने तलवार ही। तलवार परी लेन उण राक्षस रे पेट रे में तलवार घाल दी। और वा तलवार घालते ही राक्षस तो उठे खत्म हो गयो। वो राक्षस उठे खत्म वे गयो। अब राक्षस ने खत्म होड़ो देख ऊपरूं गिरजो पण ढूकी। अन वे गिरजो आवती दे राक्षस रे माथे एक मोटी पुटोकड़ी गरज ही, वा बूढ़ी ही, वे जको युवा गरजो ही, जको उण बूढ़की गरज ने आप जणो मांस खावण दे दी उण राक्षस रो, दानव रो। अब अठे सत्यवीर मन में विचार देखियो, आ बूढ़ी है, आ भूखी रह जाई, ए मोटियार है जकी ए खा परी ने जको मतवाली हो जाई। इण वास्ते यूं करो, ए जो बीजा गिरजो आए ने अठूं उड़ाओ, अने आ बूढ़ी गिरज है जकी अण दानव ने सो खावती। वा तलवार दानव रे मुंह बारे काढ़, अने बाकी गिरजो ही जको है वो नी उठूं उड़ाई। गिरजो उण कुएं में बारे निकल गई और एक बा बूढ़ी गिरज ही, पुटोकड़ी गिरज, वा उण दानव ने खान आप जणो मिनख री भाषा में बोली। कहो, वाह भाई, थे तो आज मने न्याल कर दिया। और जे उण बीजोड़ी गिरजो ने थू नी उड़ावे तो वे मने खावण दे ही नी। वे हैंग मोटियार है, मैं तो भाई बूढ़ी हूँ, पण 4 दिन तक मारे में खाणो खाणो पड़े कोनी, मैं धापोड़ी हूँ हेडी। अने सत्यवीर हाथ जोड़न कहो, माता, आप धापोड़ा तो हो, पण मने इण कुएं में बारे कुण काढ़ी? बारे मैं काढ़ देऊं। यूं कर, थू है जको मारे ऊपर बैठ, मैं अठूं उड़ूं, सीधो दे बारे। के ऊपर तो मैं बैठ जे कोनी, तो मारा पग झाल दे, पग झाल, मैं उड़न दे बारे। सत्यवीर के मारे हाथे सामान कने है, उड़न खटोलड़ी है, और आ है जको कपड़े री गोंठ है, ए तो ए है जको मैं बेर की मो आन लियाऊं, थू बारे तो हाल। पहला उण सत्यवीर ने बारे निकाल्यो, पसे वा कपड़े री गोंठ लेन आई बारे, पसे वा उड़न खटोलड़ी ने बारे लेन आई। अब ए वस्तुओं बारे ला, एनो सत्यवीर ने कहो, भाई देख, तू रात भर अण वड़ले रे हेटे हूतो रे, क्यों रात है माथे, सुबह दिन उगती थू थारे अठूं, थारे जाणो है उठे, चाची। कहो, रात रा मैं अठे हूँ कीकर? इण रात रे मो आप जणो नाग, कई जहरीला जीव है, हिम रे मो खा जाई और मने मरणो पड़ी। कहो, थने कुण ही नी खावे, थू थारे आराम हूतो रे, थारो नाम ही नी ले, मैं ऊपर बैठी हूँ, सांप आई तो उण सांप ने मैं खा जाऊं, थू थारे हूतो रे। अब वो सत्यवीर उण वड़ले रे गुंडर में सूतो है राजकुमार, अन आ गिरज पटोकड़ी ऊपर बैठी, बैठी बैठी जो ऊपर ऊपर बींट करी है, बा बींट सीधी उण सत्यवीर माथे। सत्यवीर रे माथे बींट करी, परभात हुई, गिरज तो उठूं उड़ गई। गिरज उठूं उड़ी, अने जको बा बींट रे माथे यूं हाथ गरड़ियो, अन हाथ ले अड़ने गाल माथे गरड़ियो, शरीर माथे हाथ गरड़ियो, शरीर माथे पूरी कोढ़ निकल गई। वा कोढ़ एक पाप हूँ निकली। वो कई पाप हो कि सत्यवीर जिण राक्षस रो काल वण्यो, जिण राक्षस ने मारियो, उण दानव री कन्या रे हाथे सत्यवीर ब्याव होड़ो। और वो दानव सत्यवीर ने मारतो नी मारतो, उण पहला सत्यवीर आपरे बसाव रे खातिर उण दानव रो अंत कियो और उण दानव रो मांस उण गिरज खाधी, उण दानव रो मांस उण गिरज खाधो और गिरज बींट करते ही सत्यवीर रे माथे और सत्यवीर आप जणो कोढ़ियो। और सत्यवीर उण गिरज ने याद करण ढूको, हे माता, ओ मारे कई होयो, बारे थें काढ़ दियो, पण मैं तो कोढ़ियो वे गयो। और अब मैं कटे जाऊं, अण कोढ़िये ने मने घर में कुण आवण दे? और मारो धणी कुण है? जड़े वा गिरज थोड़ी जेज पासी आई फिर कर। पासी आई ने कोढ़ियो होड़ो देखन कहो, रे भाई, थारे शरीर माथे कोढ़ निकल गई, तो हमें हावळ कीकर हूँ, बा बात बता। के हावळ तो हमें एक ही इलाज है, और वो इलाज ओ है, ओ वड़लो है, वड़ले रे खोगाल रे मो आप जणो झीणा झीणा पौधा ऊभा है, और उण पौधा रा पत्ता भेळा कर, पत्ता भेळा कर सुकोन थू है जको एक पोटकी रे मो बांध ले। ए पत्ता पोटकी रे मो थू बांध ले, और जिण दिन थारे कोढ़ झाड़नी वे, उण दिन इणी पत्तों रो जको सूर्ण बणावणो, सूर्ण बणान पत्तों रो जको लेप बणावणो, घोळ बणावणो, घोळ बणा अन थारी पत्नी आपरे हाथों थने हिनोन कराई, उण दिन थारी कोढ़ अण शरीर हूँ दूर हो जाई। इती बात कहन बा गिरज उठूं उडगी। और नूं सतीवीर वा कपड़े री गोंठ और उड़न खटोलड़ी ले परी एन उठूं रवाने हो गयो। अब उड़न खटोलड़ी घणी माथे चढ़न उड़ने वास्ते है, पण वा परी ने ठा हो कि उड़न खटोलड़ी उड़ीजे कीकर। अने सतीवीर ने इण बात रो ठा हो कोनी। ओ जको गांव गांव भटकतो भटकतो, फिरतो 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 सीधो आपरी नगरी में गयो परो। नानाणे नी, जठे आपरे पिताजी राज्य करता उण जगह गयो। अने उण जगह गयो, मिनखे कणी कह्यो, कोढ़ियो आयो बारे, कोढ़ियो आयो। के कोढ़ियो आयो तो अने नगर रे मों मत बड़ण दो, अने नगर ऊं बारे बार राखो। अब नगर ऊं बारे री बात करी, कह्यो थोरे राजा ने कहजो, एक बार मने दर्शन दे, म्हारे राजा ऊं बात करणी है। अब कह्यो आप अठी ठहर जाओ, मैं राजा ने कहूं थोने दर्शन जरूर देई। राजा ने कणी हमासार किया, कह्यो कोढ़िये कह्यो राजा ने एक बार मने जो दर्शन देवणो कहजो। राजा कह्यो उणने उठी ठहराओ, मैं काले सुबह जान उणने दर्शन जरूर देऊं। अब दूसरे दिन सुबह दन उगती राजा ले घोड़ो ने उठे गया है। राजा घोड़ो लेने उठे गया ने कह्यो, कोढ़िये ने कह्यो, भाई थूं कह्यो ने दर्शन देणो, बोलो, कांई सहीजे थारे? के सहीजे कांई नहीं है महाराज, मैं आपरी नगरी में आयो हूं, मैं तो कोढ़ियो हूं, गांव रे मों तो मने आणे री अनुमति नहीं है कि दूजा लोग कोढ़ी हो जावे, पण नगर ऊं बारे रूं, पण मने एक हपनो आया करे, म्हारा हपनो कुण हुणे? कह्यो रे भाई, थने केड़ो हपनो आवे? के मने हपनो घणो खतरनाक आवे, और उण हपने ने कोई हुणने वालो वे, तो मैं हपनो हुणाऊं, हपने री बात म्हारे हासी वे। तो राते कोई हपनो आयो? के राते हपनो आयो, राते हपनो आयो, पण हपनो आधो आयो। तो पूरो कदे आई? के पूरो तो रोज थोड़ो थोड़ो आवे, जको पूरो होयो उण दिन मैं थने पूरो हुणा देऊं। तो रातों को हपनो भाई तू मने हुणा दे। कह्यो राजन, राते सपने रे मों मैं आप जाणो एक सौपट रे कपड़े रे वास्ते उठूं निकळ्यो। राजा रे सौपट रे कपड़े री जरूरत ही। सौपट रे कपड़े रे वास्ते निकळ्यो, अने मोटो कुओ हो, उण कुए रे मों मैं डोरी रे सहारे गयो। पसे कहूं मैं आगे बुओ गयो, बुओ गयो, आगे मोटो महल दानव रो। दानव रो महल हो, उण दानव रे महल में गयो, एक लड़की मों 17-18 साल री, बा लड़की रोवे। मैं उण जान लड़की ने हमासार पूछ्या, लड़की आपरो दुख बतायो कि मों केरो मुंडो देखणी है कोनी। जण लड़की ने कह्यो, तू म्हारा ते ब्याव कर ले, जणो कह्यो, राख, दानव को माने नी। मैं उणने स्कीम बताई, दानव ने मनायो, अने उणने बाद में म्हारी नींद खुल गई। इतो ही मने हपनो आयो। राजा कह्यो, आगे कम होयो? तो आगे तो हपनो आए जण मैं थाने बता देऊं। राजा रे बा बात पूरी हुणनी, बात एटाड़ी करा दी, अब राजा रे तो पूरी हुणनी। राजा करे को, राजा घोड़ो लेन पासा आया। दूजोड़े दिन दन उगती राजा तो उण बात ने पूरी हुणने वास्ते गया परा। ले भाई, राते कोई हपनो आयो? के हां सा, हपनो आयो। पसे? पसे कहूं, मैं उणने बात बताई कि भाई, मैं ब्याव कर लेऊं, पण मने करणो कांई पड़ी। जणो उण कह्यो, मैं म्हारे पिताजी ने पहला पूछूं कि भाई, या तो म्हारो आप सगाई कर लो, उण लड़की कह्यो आप मने कि भाई आप सगाई कर लो, या पसे मैं जको कोई आत्महत्या करूं। उण समय में उण आपरे पिता दानव ने पूछ्यो, उण दानव कह्यो, मैं तो कोई नर रे हाथे हगपण थारो कर नहीं सकूं, तू थारो इच्छित वर लाव रो, मैं उणने मारूं कोनी, थारो ब्याव करा दूं। पसे कहूं, मने प्रगट कियो, मने मेंढ री माखी बणावणो। प्रगट कियो अने उणने बाद रे में उण राक्षस म्हारो ब्याव उण दानव कन्या रे हाथे करा दियो। राजा कह्यो, अरे केड़ी बावली बात करे, तो थारी पत्नी कठे दानव कन्या? हैं? दानव कन्या थारी पत्नी है कठे? कह्यो पत्नी कठे इण बात रो मने पतो है कोनी। पत्नी कठे है, कठे नहीं है, इण बात रो मने कोई पतो नहीं है। ठीक है भाई, आगे तो पसे मैं उठूं रवानो होयो, दिन उगे जणो म्हारे तो बो सौपट रो कपड़ो सहीजे हो, तो पसे वो सौपट रो कपड़ो लायो? के मिल्यो कोनी, म्हारे आगे जाणो और सौपट रे कपड़े वास्ते मैं आगे निकल्यो तो आगे बहुत बड़ो परी रो महल आयो। परी रे महल में गयो, मने खावण हरू बे अड़वड़े ही, पण छोटी परी जको म्हारो लाड राख्यो। छोटी परी रे सहायता हूं मैं इंद्रलोक तक पूग गयो। उणने बाद रे में ढोलक बजाई है, ढोलक बजाई है, मत पूछो बातों। बढ़िया ढोलक बजाई। और इंद्र भगवान मने वरदान मांगणो कहे, जणो मैं वरदान मांग्यो। अन छोटी परी रे हाथे ब्याव करने रो कह्यो। पसे को ब्याव करवा दियो। तो बा छोटी परी कटे है, कटे, इण बात रो मने पतो है कोनी। पसे कांई होयो, कपड़ो मिलियो? के कपड़ो नी मिलियो। मैं उण परियों रे हाथे हाथे पाछो परी रे महल आयो। उण जगह परियों राजी खुशी मने रवाने होणो कह्यो, मांगणो कह्यो, जणो मैं वो कपड़ो मांग्यो। पसे मने वो कपड़ो दियो। कपड़ो दियो के एक कोनी, मने कपड़ो घणो ही दियो। तो वो कपड़ो कटे? आ पड़ी गोंठ। अन राजा मन में राजी हुआ, वाह रे वाह, वाह रे वाह। अरे इण कपड़े हारू तो मैं बणजारे ने घणो ही कह्यो, अन उणने जको मैं तो जोर दियो उण माथे कपड़ो लान, थारे कने वो कपड़ो कटूं आयो, और थू तो कोढ़ियो आदमी। वो कपड़ो दे मने। के ना नहीं, इयो कपड़ो को देईजे नहीं। वो कपड़ो कदी देईजे? मारे दोनों राणियों मने मिले और मारी कोढ़ झड़े, उण दिन वो कपड़ो मैं आपने दूं, नी झड़े मैं कपड़ो आपने दूं। तो थारी राणियों कटे? के मारी राणियों कदी न कदी तो मने मिली। दो राणियों मारे, एक तो इंद्र री परी है और दूसरी मारी दानव कन्या है। राजा मन में विचार देखियो, ठीक है, तो मैं काले अठे पासो आऊं। राजा रे लेणो वो कपड़ो, कपड़ो वो दे नी। राजा आपरे दरबार में जान आपरे दोनों राजकुमार ने बुलाया। कह्यो, भाई, थे जिण लड़कियों रे हाथे ब्याव करणो चाहो, बे लड़कियों थे कटूं लेन आया भाई? बे है कुण, थे वाने ओळखो? के मैं तो ओळखूं तो कोनी। तो थे बोरे हाथे ब्याव कीकर करो? के ब्याव तो बे बहुत सुंदर है। सुंदर तो है, पण बे है कुण, ओळखो कोनी थे? के मैं ओळखूं तो कोनी। तो वाने अठे बुलाओ। राजा आपरे दरबार में बुलाई, वाने कह्यो, भाई, थारो परिचय कांई है? एक कह्यो, मैं तो इंद्र री परी हूँ, दूसरी कह्यो, मैं दानव कन्या हूँ। तो थारो ब्याव होड़ो होणो है? के मारो ब्याव होड़ो है। किणरे हाथे? एक राजकुमार रे हाथे मारो ब्याव होड़ो है। पर वे है कटे? आपरा राजकुमार मोने उठान लेन आया रा, अन वे कुएं रे मों है, कुएं रे मों बारे निकलिया कोनी। तो बस सब बात बताई, राजा ने बात समझ में आ गई। राजा ने बात समझ में आ गई, जको वो कोढ़ियो है, कोढ़िये री जे पत्नियों है, पर उण कह्यो कि मारी कोढ़ वे पत्नियों हिनोन करावे तो झड़े, तो अने को उण कोढ़िये ने हिनोन करावे, अगर कोढ़िये री कोढ़ झड़गी, जणो समझ लेजो, ए पत्नियों कोढ़िये री है, नहीं तो अपने राजकुमार हाथे ब्याह करा दे। जान कोढ़िये ने कह्यो, कोढ़िया, दो स्त्रियों है, एन वने को थोने हिनोन करावे, एन मारा दो राजकुमार है जो वने लेन आया के ब्याव करो बोरे हाथे। पण फिलहाल वो स्त्रियों एक महीने रो केन ब्याव रोकड़ो है। तो हाल थू उण स्त्रियों रे महल रे मो, थने हिनोन करावे, जे थारी कोढ़ झड़गी जणो तो स्त्रियों बे थारी है, एन जे थारी कोढ़ नी झड़ी तो थू झूठो और लुच्छो बेईमान है। उण टाइम में और सत्यवीर कोढ़िये रे रूप में सीधा उठे पुगा, अने उठे जावती आपरे राणियों ने देखी, मन में विचार देखी, अपनी राणियों तो ही है, पण राणियों आपरे पति ने नी ओळख सकिया, क्योंकि आपरे पति तो कोढ़िये रूप में ओळखे कीकर, शरीर पूरो जर्जर है। एन राजा उणने कह्यो, लो भाई, इने हिनोन कराओ। के इयो हिनोन करावड़ो काम नी है, मारे कने आ चूर्ण है, चूर्ण लेप री, एने इनो लेप बणाओ, लेप बणान पसे मारे राणियों दो, मारे राणियों मारे शरीर रे वो पाणी सोपड़े। ए राणियों मारी जे, ए दोनों मारी पत्नियों है, पण मारे हाथे आपरे राजकुमारों धोखो कियो। सत्यवीर ने हेंग पतो हो कि मारे पिताजी है, पण मारे पिताजी ने पसे बात करूं, अजे ठहरे, टेम है। अब उण आप जाणो दानव कन्या और परी, वो है जको सूरण लियो है, मई पीसियो है, पीसन पाणी रे में उकाळ लेप बणायो है। अन उण कोढ़िये ने हिनोन करावणो शुरू कियो। उण ज पति आ, ज्यों माथे रे मों हिनोन करावे, करावे ज्यों बा कोढ़ है जको उण शरीर दूर वे झड़बो करे। वा कोढ़ पूरी झड़ी, एन हाथ जोड़ पगे पड़ी, हे पति देव, मारी गलती होगी। एन मैं उण रस्सी रे माथे लटकी, मोने अन राजा रा राजकुमार लेन आया। के सो लेन आया? के महाराज, ए मारी पत्नी होय। के थारी पत्नी होय तो ए पत्नी थारी ही है, पण वो कपड़ो कटे? कपड़ो इयो को दीजे। हे राजन, आप मने ओळखियो कोनी, मैं कुण हूँ? तो थू कुण है? आज हूँ 18 साल पहला आप एक राणी ने देवटो दियो, याद है? के राणी ने देवटो दियो। तो वा राणी कुण ही? सलोसना। मैं सलोसना रो पुत्र सत्यवीर हूँ। सलोसना मारी माता है। आप मारे पिताजी हो। पिताजी लेने उणने गले लगावण ढूका कि नहीं, पहला मारी माता ने लाओ, माता ने लाओ ने पसे मने गले लगाओ, नी जेड़े मैं आपरे गले नी लागूं। उण समय रे मो राजा मन में विचार देखियो, भाई, सलोसना री तो कोई गलती नी है, और इतो बड़ो राजकुमार वेग्यो, अब सलोसना ने लावा दे कोनी। सलोसना गर्भवती ही उण टाइम में, और सलोसना एक पुत्र ने जन्म दियो, और फिर उण राणी ने देवटो दे दियो, और पर बहुत बड़ी गलती है। अब राजा उठूं आपरे ससुराल जावे, ससुराल जान आपरे राणी ने थोरो करन हाथी रे माथे चढ़ान पासा लेन आवे। उण समय रे मो राजा आपरे राणी ने के, राणी, अब मारे कनूं मांगे जो कोई मैं आपने दे दूं। अब राजा राणी पुत्र सतीवीर मिलिया है। सतीवीर रो ब्याव तो उण दो कन्याओं रे हाथे होड़ो हो, इंद्री परी और वा दानव कन्या। दोनों आपरे सासू माँ रा पांव पकड़िया है और राजा कह्यो, हमें वो कपड़ो तो दे दे। के कपड़ो किने, मारे माताओं ने देणो है, मारे माताओं वास्ते है। पहला उण बणजारे ने लेन आ उठे। बणजारे ने बुलायो और बणजारे ने उण सतीवीर कह्यो, रे थे हूनो छोड़न गया पर मैं थोने कह्यो न पासा आओ जड़े थोने रुकणो। कह्यो मारे गलती हुई, इन गलती री थोने सजा तो मिलनी चाहिए, लेकिन आपरे अठूं मैं कुछ कमाई खादी है, आपरे घरे मैं रोटी खादी है, इन वास्ते नमक हराम मैं हूँ बणी देखूँ। बणजारे ने आप जणो लताड़ एन उठने फ्री कियो। अब राजा कह्यो, बेटा, अब वो कपड़ो तो बता। के कपड़ो ओ है गोण थोरी है, लो, ए कपड़ो ही कपड़ो है, पण मारा जका छोटा भाई है राजकुमार, वो है मारे हाथे धोखो कीनो और मारी राणियों ने लेन आया। और दोनों राजकुमार पगे पड़्या सत्यवीर रे कि आप मारा बड़ा भाई हो, मैं तो छोटा हूँ और मारी तो गलती हो गई, एन हमें जिंदगी में एड़ी गलती मैं नहीं करूँ। अब राजा आपरो राजपाट उण सत्यवीर ने दियो कि ओ बेटा, राज रो अधिकारी प्रथम तू है। राणियों तो बे मोटोड़ी सावती कि मोरे गर्भ उत्पन्न हुवे जकी संतान राजपाट करणो सहीजे, लेकिन राजपाट वे नी करियो। राजपाट तो उण सत्यवीर कियो, छोटोड़ी राणी रे गर्भ उत्पन्न होड़ी संतान उणी राजकुमार राजपाट कियो। अब अच्छी तरह राजपाट करे और बणजारे और राजा व धर्मबाई वारो प्रेम एड़ो ही बण्यो रियो और खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी हो तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलांला फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।